अब जरा हमरा तरफ गौर से नजर डाला, कुछ अलग दिखा था नहीं? अब ऐसे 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 कुछ ना वैसे के वैसे बानी। अरे साड़ो भाई, हमार पूरा 1000 ग्राम वजन कम हो गइल बा। अच्छा। हाँ? ओहो, पतला कमीज पहन ले बानी रहुआ। हे भगवान। नानी जी की जय हो। हाँ हाँ, लेकिन महान बेटा, ये तू आपन मन से डाइटिंग कल छोड़ दा। अरे सेहत पे बुरा असर पड़ी। और बेटा चंड, हमार मतलब बा चिंटू बेटा, ये जौन तू अकेले अकेले घूमे के प्लान बनावत रहला ना, डॉली के पता चली तो ओकरा कितना बुरा लगी। कैंसिल करा, जौन भी प्लान बनावा डॉली के साथ लेके जा। समझला? जी नानी जी, नानी जी की जय हो। खुल के तो हंस ली। अरे साड़ू भाई। का साड़ू भाई? ये जौन साफ बना एकर कुछ करे के पड़ी हमरा के। हम सही बता रहल बानी, नेवला बन के खा जाइब कोनो दिन बड़े लाल के। अब साड़ू भाई एगो बात बताई, वैसे तो साड़ू भाई घर में हम भी कोनो काम ना करेले, ओकरा बावजूद भी हमरा पास टाइम ना होखेला। और बड़े लाल घर के सारा काम करेला, ओकरा बाद भी एकरा पास इतना टाइम कहाँ से निकल जाला कि हमनी सब पे जासूसी करेला। हमनी के बात नानी जी के कैसे पता चल जाला? परेशान हो गए बानी हम तो एकरा से। अरे बड़ा मुश्किल से एक बार कोशिश के लिए रहनी एकरा घर से बाहर निकाले के, ओकरा में भी कामयाबी ना मिलल। एक ही रास्ता बचल बा, सांप खातिर नागिन ले आवल जाए, शादी। का बात कहता नहीं साड़ू भाई, तू भी कभी कभी हमारा जैसन सोचेला। अगर बड़े लाल के शादी हो गई तो ऊ अपन बीबी में बिजी हो जाई और हमनी पे जासूसी करे के ओकरा पास टाइम ना रही। यस, चारों धाम ससुरारी हैं। अरे रहुआ बिल्कुल चिंता ना करिए, वो 50 किलो पेड़ा पहुंच जाए। हाँ, टाइम से। राधे राधे। नानी जी की जय हो। का बात बा चिंटू बेटा? नानी जी बहुत ही खास बात बा। रउआ सोची, शक्तिशाली निवास के जब नया दुल्हन आई तो का रौनक हुई घर के। नया बहू? बहू? पुरान बहू तो दिखाई नहीं के देत भी, नया बहू कहाँ से आई? अरे नानी जी, रउआ थोड़ा सा गेस तो करी। हम गैस बिल्कुल ना करबा, गैस कैला से हमार गैस बढ़ जाला। नानी जी, हम ई घर के और रउआ के नई बहू के बात कर रहल बानी, समझनी में का रउआ? अच्छा, बड़े लाल जी रउआ बेटा की तरह बाड़न की ना? हाँ बाना? हाँ। तो हम उनकर शादी के बात कर रहल बानी, उनकर ही शादी के बात कर रहल बानी। दुल्हन लेके आवल जाए उनकरा खातिर। अरे अरे वाह चिंटू बेटा, कबो कबो समझदारी के बात कर लेवेला तू। अरे हम तो यही सोच रहल बानी कि ये आइडिया हमार दिमाग से तोहार दिमाग में कैसे चल गइल। नानी जी रउआ साथे रहे के असर बा और कुछ नानी, बड़े लाल जी खातिर दुल्हन हम चुनब। ना नानी, बड़े लाल खातिर लड़की हम पसंद करब। अरे खामोश, साड़ी ना चुने के बा, बहू चुने के बा, हम चुनब। और ये काम में रउआ मदद करी चिंटू चौटाला। ना ना, चलो ठीक बा, आइडिया तो हार बा, कर ली हम मदद। जय हो। अरे बड़े लाल के बुलावा। वो तो गुजर गइलन। हाँ? अब हमार मतलब बा कि वो बाजार गइल बाड़न रउआ खातिर अनार लेवे। नानी जी कितना ख्याल रखेला हमार। बस एक बार शादी हो जाए दी का? अब हमार कहे के मतलब बा कि एक बार उनकर शादी हो जाए दी, उनकर बीवी भी आ जाई, वो भी तो रउआ ध्यान रखी, ख्याल रखी। अच्छा अच्छा, हम अपन ना रिश्तेदारन के फोन घुमा के बात करत बानी। हाँ, कि हमरा एगो सुंदर, सुशील और योग्य कन्या के तलाश बा। जी जी जी, हम भी मैरिज ब्यूरो में फोन लगा लेवत बानी। नानी जी की जय हो। अरे सरिता, राधे राधे। अरे तोहरा के एगो तकलीफ देवे के रहे। कहा बताई जी लड़का के बारे में? सतपुड़ा के घना जंगल तक हो आई। अगर ऐसा हीरा मिल जाए रउआ के तो तवा से कंपटीशन बा ओकर। बहुत ही सुंदर और सुशील लड़का बा, घर के सारा काम कर लेवेला। ऐसा लड़का ढूंढे पे भी ना मिली। बहुत ही बढ़िया लड़का बा। रउआ तो बस ई समझ ली कि बिल्कुल आज के जमाने के लड़का बा। अजी बधाई हो के बधाई, हमने के बिल्कुल मैचिंग लेके खोज के निकालब। ऐसन करी, हमने के लेके के बारे में सारा जानकारी और उनका एगो फोटो भेज दी। फोटो सांप के देख ला। अच्छा अच्छा, कोनो बात ना, एक फोटो भेज दे। ऐसा कोनो बात नहीं की। चिंटू बेटा, ठीक बा जी, थैंक यू। केकर फोटो के बात हो रहा बा? अरे सांप के, हमार मतलब बा बड़े लाल के।
ओकर शादी करावे के सोचत बानी हम। बड़े लाल के शादी? हाँ। ई मतलब ये अचानक? अरे नाना जी, दरअसल ये आइडिया हमरे दिमाग में आइल तो हम जाके नानी जी के बताईनी, तो नानी जी भी मान गई नी। लेकिन ओकरा तोरा काहे फिक्र होत बा? हमरा के बड़े लाल के फिक्र नहीं खे, हमरा आपन और रवा फिक्र बा। देखले नहीं के साहब 24 घंटा हमनी के गले में बैठल रहेला, हमेशा हमनी के जासूसी करत रहेला। एक बार ओकर शादी हो गई ना नानी जी, तो ओकरा जासूसी खातिर वक्त ही ना मिली, रोटी खाए के वक्त ना मिली ओकरा के। ई तो बात बा बेटा, एगो तीर से दूगो निशाना। साप नाना जी, साप। अबे लाल, अरे बड़े लाल है ने आवा। नाना जी, रउआ बुजुर्ग बानी ना, रउआ बात करी। कौन बुजुर्ग? न तो हम बुजुर्ग बानी। बड़े लाल जी, रउआ के एगो खुशखबरी सुनावे के बा। खुशखबरी? तोहार अच्छा दिन आवे वाला बा, तोहार शादी होके वाला बा। शादी? हमार शादी? हमरा नहीं करे के शादी। काहे ना करे के बाद शादी? रउआ लोग अपन हालत देखले बानी शादी होकला के बाद। हमरा नहीं करे के शादी, हम तो ऐसे ही खुश बानी। ये तो सामने सामने बेइज्जती वाला बात बा भाई। नहीं करे के बना शादी? तो ठीक बा, जाके नानी जी के बोल दी, फैसला उहे ले ले बड़ी तोहार शादी के। जाके बोल दी उनकरा के, जाके बोल दी। थोड़ा सा दिमाग लगाई, हमरा पता बा नहीं के बस तोरा पास, लेकिन थोड़ा सा दिमाग लगावा। सोचा तोहार शादी होई, हमनी के नहीं के तोहार बीवी आई, तोहार बच्चे होखी, हमनी के परिवार ना होई, तोहनी के परिवार होई। परिवार? ये सब हमार परिवार ही तबा, और ओकरा खातिर हमरा के शादी के कौन जरूरत बा? ना, हम शादी ना करब। हम नानी जी से बात करत बानी, ई सामान रख के आवत बानी किचन में, फिर उनकरा से बात करे जात बानी। मतलब की बात तो सुन ला पहले। हाँ, ई बात बा कि हमरा एगो ऐसन कन्या बतावा जौन की सुशील होखे, संस्कारी होखे, और हमार घर में ना घुल मिल के रहे, और बड़े लाल के ख्याल भी रखे। हाँ, कोनो ऐसन कन्या होके तो बताइए जरूर। हाँ। राधे राधे। अरे बड़े लाल, आवा। जी मालकिन। हम सवेरे से तोहरा खोज रहल बानी, हम सोच रहल बानी कि तोहर शादी कर दी। तोहार कोनो एतराज तो नहीं है ना बेटा? ना मालकिन। अच्छा, जल्दी से कोनो अच्छा सा लड़की देख के तोहर शादी कर दे अब। हाँ, बड़े लाल नाम के जौन सांप बना, ओकर सारा जहर निकल जाई शादी के बाद। पूरा सेटिंग कर देले बनी। हे भगवान, अब वही बचा। चिंटू जी, रउआ तय कइनी की सगाई में का पहनले वाले बानी? कमाल कर रहल बानी रॉली जी, सगाई की प्लानिंग कैसे कर रहल बानी? अभी तो लड़की भी ना मिले लबा। रउआ खोज रहल बानी ना चिंटू जी, मिल ही जाई। अच्छा बताई ना का पहनब? सोचले नहीं खे अभी हम। चली ठीक बा, अच्छा कइनी। एकरा खातिर हम बानी ना, रउआ ना सूट पहनी। हाँ ना शेरवानी, बहुत अच्छा लगब। लुंगी कैसन रही? अरे गाना बहुत चलत बा आजकल। रउआ भी ना। हेलो चिंटू जी, बधाई हो के बधाई। कौनो बात के बधाई चाचा? जी, लोगन के बधाई देल हमार आदत बा। हम बर्बादी मैरिज ब्यूरो से लगन लाल बोल रहल बानी। अच्छा, त कौनो लगन लाल जी? जी लगल ना, एगो लड़का के पिता फोटो देख के लड़का के पसंद केले बाड़े। उ लोग कल आके मिलल चाहत रहे, त उ लोग के भेज दी। नेकी करी और पूछ कल करी सो आज कर, आज करे सो अब। जी, उ लोग आज ना आ सकेला, पर काल जरूर आई। अच्छा जी, बधाई हो के बधाई। का बोलस? का बोली? काम हो गई, अपन लड़की पसंद आ गई बा। मतलब लड़की वालन के हमार लड़का पसंद आ गई बा। चली, हम ना अभी सबके बता के आ रहल बानी। हाँ, बता दी। अब सांप भी मर जाए और लाठी भी ना टूटी। बड़े लाल।